नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन देख सकत हो हमन आहन रायपुर के मीटअप में। अब ये मीटअप होवत हे माई का लाल रुद्र पिक्चर के। जी हाँ, देख सकत हो आप मन हमर बीच मौजूद हे करण किरण चौहान। आप मन जानत हो एकर मन के गीत नहीं जानो तोला का बीमारी होगे, काफी ज्यादा वायरल होय रहिसे, तब से मन लगातार मेहनत करत हे। ये मन अभी हीरो, यहू मन पिक्चर बनात हे, ओकरो बारे में बात करबो। दीदी, का कहना चाहोगे पिक्चर के बारे में? पिक्चर तो बहुत ही अच्छा है। ट्रेलर आप मन देखिए, आप मन ला खुद समझ में आ जाही कि पिक्चर कैसे है। और बाकी तो मूवी देख के पता चलही कैसे है, का है। बाकी माँ बेटा के ऊपर बने है ये मूवी हा, तो बहुत ही अच्छा होही। और एमा के सॉन्ग मन भी बहुत अच्छा अच्छा है, तो आप मन जरूर जाहू 10 मई के ये पिक्चर ला देखे बर। सुने ना, आप मन के घलो एक आध पिक्चर आवत हे, कब आही आप मन के? हमर पिक्चर आत हे मया बिना रहे नहीं जाए। अभी डेट फिक्स नहीं होए हे, जेकर शूटिंग अभी कंप्लीट हो चुके हे और बहुत ही जल्द आप मन के सामने होही हमरो पिक्चर हा। त हमन के भी पिक्चर ला ज्यादा से ज्यादा आप मन मया दुलार दिहा, आप मन के प्यार सपोर्ट दिहा। हीरो कौन रही भैया, करण रही कि अउ कोई दूसरा रही? नहीं, हीरो हीरोइन के रोल तो मैं और मोर भाई ही करे हे। तो जैसे हमन के एल्बम मन ला आप मन ज्यादा से ज्यादा सपोर्ट करथा, वैसे हमर पिक्चर ला भी ज्यादा से ज्यादा सपोर्ट करिहा। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद मैम। सिरतोन बवाल कहाथे, का कुछ बवाल होने वाला है फिल्म में? बहुत कुछ बवाल होने वाला है। मैं बताना चाहत हूँ संगवारी हो, आप मन हर पिक्चर में देखहू कि हीरो ह लड़की के पीछा करथे, ये पिक्चर में हीरोइन ह लड़का के पीछा करे, तो आप मन ला एकदम छेड़े के टिप्स दूँ। और वीएफएक्स के गाना हरे, बहुत कुछ अलग है। सबसे ज्यादा एकर जो होथे स्टोरी बहुत अच्छा है, बहुत यूनिक है। तो देख ही सकत हो हमर मन के बीच ये फिल्म के स्टार कास्ट सर दीपक साहू और मैम हेमा शुक्ला जी मौजूद है। तो एकर मन से हमन बातचीत करबो का कुछ हेवे ये फिल्म में और का कुछ संघर्ष करे लगिस ये फिल्म के बारे में। तो मैम, सबसे पहले आप मन फिल्म के बारे में दो शब्द परिचय दो आप। सबसे पहले देखइया मन ला जोहार करत हो, प्रणाम करत हो संगवारी हो। आप सबको ला बताना चाहत हो कि अवैया 10 मई को हमारे एक बहुत ही सुंदर फिल्म आथे, जेकर नाम है माई के लाल रुद्रा। आप सबको ला झारा झारा नेवता देना चाहत हो कि अपन पूरा परिवार, घर परिवार, माई पिल्ला ला धर के आना है और पिक्चर ला अपन आशीर्वाद जरूर देना। सर, आप मन का बोलना? आपके चैनल दर्शक मन ला सबसे पहले जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मैं दीपक कुमार, जैसे आप मन जानत हो, हमारे फिल्म के प्रमोशन चलत है। फिल्म 3 दिन बाद रिलीज होने वाला है, माई के लाल रुद्र, जम्मो छत्तीसगढ़ में और रायपुर में श्याम सिनेमा और सभी मल्टीप्लेक्स में लगही और पूरे छत्तीसगढ़ में लगही। आप मन आओ, प्यार दो, अपन मया दुलार दो। फिल्म बहुत अच्छा बने है, बहुत अच्छा बने है। अपन मुँह से अपन तारीफ करत हो फिल्म के, लेकिन वाकई में आप मन ला फिल्म में जब देखहू तो शुरू से आखिरी तक मजा आही। तो आप मन अपन प्यार मया दुलार जरूर। फिल्म में आप मन के नाम रुद्र होही और आध्यात्मिक रूप से एमा भगवान के भी मंदिर मन ला जोड़े गए, तो ओकर बारे में आप मन का बोलना चाहो? फिल्म वो, अब ये आप जो क्वेश्चन करे, बहुत अच्छा क्वेश्चन है, लेकिन एला जाने बर दर्शक मन ला फिल्म देखे ला पड़ही, है ना? रुद्र काबर नाम रखे गए, वो वही शुरुआत है फिल्म के। मंदिर परिसर में भगवान भोले बाबा के मंदिर में उनकर आशीर्वाद से फिल्म चालू होथे और फिल्म वहीं खत्म होथे। तो वही आप ला पिक्चर में देखे बर मिलही। ये फिल्म में आप मन के एक्शन भी बहुत ज्यादा हमन ला देखे ल मिलत हे। जतेक भी फिल्म आए, वो फिल्म मन से अलग ये फिल्म में आपके बहुत ज्यादा एक्शन देखे बर मिलत हे। फिल्म में एक्शन है, काबर कि ओकर कैरेक्टर है मोर फिल्म में इसने, और हमर जो फाइट मास्टर है छत्तीसगढ़ के करे और हैदराबाद से भी आए हमर फाइट मास्टर, वो आप ला पर्दा में दिखत हे ट्रेलर में, जबरदस्त मजा आही। और खाली सिर्फ एक्शन नहीं है, वो एक अलग अंदाज है, स्टाइलिश एक्शन है, मतलब साउथ वाले भी अब सोचे ल पड़ जाही कि यार छत्तीसगढ़ वाले मन कैसे कर दे। ये फिल्म के गाना मन ला लोगन मन काफी ज्यादा पसंद करत हे। होली गाना आए रहिसे, वो भी पसंद करत रहिसे। अभी एक गाना चलत इंस्टाग्राम में, काफी ज्यादा लोगन मन रील बनावत हे। वो गाना के बारे में आप मन का बोलना चाहो? वो गाना जो अभी बहुत वायरल होए, वो गाना वीएफएक्स से बने है, सपना में आए थे धड़कन मन के। बहुत मेहनत लगिस वो गाना बनाए में। वो गाना बनाए में 6 महीना लग गिस, आप ला बता दूं। 6 महीना एडिटिंग चलिस वो गाने के, तब जाके वो गाना, तब ओकर फल मिलत हे, दर्शक मन अपन मया दुलार देथे। और गाना के बात करें अपन, फिल्म में छह गाना है, छह गाना अलग अलग मूड के गाना है, छह गाना अलग मूड के, एक होली के, एक रुद्र के, एक मया दुलार वाले, एक मनाए वाले, हीरोइन मोला मनाथे, सब अलग अलग टेस्ट है फिल्म का। तो आप ला हर वैरायटी देखे बर मिलेगी। मैम, सिरतोन बवाल कहाथे, का कुछ बवाल होने वाला है फिल्म में? बहुत कुछ बवाल होने वाला है। मैं बताना चाहत हूँ संगवारी हो, आप मन हर पिक्चर में देखहू कि हीरो ह लड़की के पीछा करथे, ये पिक्चर में हीरोइन ह लड़का के पीछा करे, तो आप मन ला एकदम छेड़े के टिप्स दूँ। और वीएफएक्स के गाना हरे, बहुत कुछ अलग है। सबसे ज्यादा एकर जो होथे स्टोरी बहुत अच्छा है, बहुत यूनिक स्टोरी है। पिता पुत्र के कहानी है, पिता ह पूरा फैमिली के संरक्षक होथे, बहुत अच्छा स्टोरी है। तो आप सब जब पिक्चर देखे बर आहू तो स्टोरी से बहुत ज्यादा कनेक्ट कर पाहू। तो बस झारा झारा नेवता देना चाहत हूँ कि ज्यादा से ज्यादा संख्या में आहू, अपन मया दुलार आशीर्वाद जरूर। बहुत बहुत धन्यवाद मैम।